नमस्कार, मेरा नांऽ सुरैया बानो ते में गवर्नमेंट वुमेन परेड कालेज दी छात्रा आं। जि'यां कि अस सारे जानने आं कि साढ़ी डोगरी भाशा गी राज्य भाशा दा दर्जा मिली गेदा ऐ, जेह्ड़ी कि असें डोगरें आस्तै बड़ी प्रसन्नता दी गल्ल ऐ। ते हून भाशा गी दर्जा मिली गेदा ऐ ते दिवस मनाना ते बनदा ही ऐ। इस करियै अस सारे रलियै मना करदे आं डोगरी दिवस। ते हून डोगरी दिवस दे अवसर पर मेरा अज्ज दा विशे ऐ कारकां ते श्री हाजी गुलाम मोहम्मद जी, जेह्ड़े कि हून इस दुनिया च नेईं हैन, ते जेह्ड़े मेरे दादू जी बी ऐ हे। ते में अज्ज तुसें सारें गी सनागी कि कारकां केह् न ते ओह् कारकें दे बादशाह कि'यां बने। कारकें गी समझने आस्तै असें एह् दो बोल सुनना बड़े जरूरी न। जेह्ड़े लोक देई जंदे इत्थें कुर्बानियां, जेह्ड़े लोक देई जंदे इत्थें कुर्बानियां, दुनिया च रैंह्दियां न उं'दियां नशानियां। एह् दो बोल दर्शांदे न असेंगी कि जेह्ड़े लोक, जेह्ड़े बाबे, जि'यां बाबा भैड़, बाबा जित्तो, बाबा काली वीर जी, दुनिया च कुर्बानियां देइयै गेदे न, दुनिया च कुछ ऐसे कम्म करियै गेदे न जिस करियै अस लोक उ'नेंगी अज्ज बी याद करदे आं। ते उ'ऐ अस किश बोल बनाइयै, किश पंक्तियां बनाइयै कारकें दे रूप च गान्ने आं ते सारें गी सनान्ने आं। कारकें च कारक होंदी ऐ काली वीर जी दी कारक, जेह्ड़ी में तुसेंगी सनाना चाह्गी। तेरी जै हो काली वीरा, मेरे राजे देआ वजीरा। विच युद्धेआ दे जन्म ऐ तेरा, विच युद्धेआ दे जन्म ऐ तेरा, मैह्ल बने कश्मीरा, मेरे राजे देआ वजीरा, तेरी जै हो काली वीरा। काला घोड़ा लिश्कां मारै, काला घोड़ा लिश्कां मारै, तेरे सिर पंज रंगियां चीरां, मेरे राजे देआ वजीरा, तेरी जै हो काली वीरा। इ'यां उ'नें बथ्हेरियां भेटां, माता दियां भेटां, बथ्हेरियां कारकां बाबा जित्तो जी दियां, बाबा भैड़ जी दियां, बाबा काली वीर जी दियां, बथ्हेरियां उ'नें लिखी दियां न ते गाई दी बी हैन। ते मेरे दादू श्री हाजी गुलाम मोहम्मद जी दा सफर शुरू होआ हा बारें कोला। बारां। पैह्लें जेल्लै ब्याह् कारज होंदे हे ते ब्याह् कोला इक रात पैह्लें पूरी रात बारां गाइयां जंदियां हियां। ते मेरे जेह्ड़े परदादा जी ऐ हे बाबा चिराग दीन जी, ओह् सारी सारी रात बारां गांदे हे। मतलब एह् साढ़ा गाने बजाने दा सिस्टम इत्थूं पूरा शुरू होआ, साढ़े परदादा जी ने शुरू कीता हा बारें कोला। पूरी पूरी रात उ'नें ब्याहें कारजें जाइयै बारां गानियां। ते जेह्ड़े मेरे दादू जी हे श्री हाजी गुलाम मोहम्मद जी, ओह् जेल्लै 6 साल दे होए ते उ'नें बी उं'दे कन्नै जाना शुरू करी दित्ता ब्याहें कारजें च। उ'नेंगी दिक्खना भई ओह् कि'यां गा दे, कि'यां बोल खिच्चा करदे न, माता दियां भेटां चेता करनियां। ते जेल्लै ओह् 20 साल दे होए ते उ'नें बी गाना बजाना शुरू करी दित्ता, माता दियां भेंटां, बारां गाना शुरू करी दित्तियां। ते फ्ही ओह् इक दिन जम्मू आए ते जम्मू आइयै उ'नें ऑडिशन दित्ता जम्मू रेडियो स्टेशन च, आकाशवाणी प्रसारण च, जित्थै ओह् सी क्लास थमां पास होए। पैह्लें सी क्लास पास होए, फ्ही ओह्दे बाद अग्गें बधदे बधदे बी क्लास च आए ओह्, ते फ्ही ओह्दे अग्गें बधदे बधदे B1 च आए, फ्ही ए च आए, ते अज्ज ओह् डोगरी फोक सिंगर च टॉप च औंदे न। साढ़ा गाने बजाने दा सिस्टम साढ़े परदादा जी ने शुरू कीता हा, ते फ्ही मेरे दादा जी गांदे हे, हून ओह् इस दुनिया च नेईं हैन, ते हून मेरे पिता जी ते मेरे ताऊ जी, इ'नें दौनें एह् सिस्टम सांभे दा ऐ साढ़ा, गुलाम मोहम्मद एंड पार्टी। ते उ'ऐ हून बी ब्याहें कारजें जंदे न, रेडियो स्टेशन च जंदे न, ते हून डोगरी भाशा गी अग्गें अग्गें बधा करदे न। ते जेह्ड़ी मेरे दादू जी ने संस्था खोह्ल्ली ही डोगरी अकैडमी, ते इत्थें अस केह् करने आं कि बच्चें गी डोगरी समझाने आं कि डोगरी ऐ केह् ऐ, उं'दे च उ'नेंगी गाने बजाना सखाने आं डोगरी च, ताकि साढ़ी डोगरी जेह्ड़ी भाशा ऐ अग्गें बधै। क्योंकि एह् बथ्हेरे बच्चे न जि'नेंगी अज्ज बी डोगरी नेईं आंदी ऐ, ते जेह्ड़ी ओह् अकैडमी उ'नें शुरू कीती ही ओह् अज्ज बी चला करदी ऐ, ते उत्थें बथ्हेरी संख्या च बच्चे औंदे न ते समझदे न, सिखदे न, गाने सिखदे न, डांस करदे न डोगरी गाने च। उ'नेंगी पता लगदा ऐ कि साढ़ी भाशा ऐ डोगरी, इस दुनिया च जिंदा ऐ, असें लोकें जिंदा रक्खनी ऐ। एह् डोगरी भाशा इ'यां निं अस गवाई सकदे, साढ़ी अपनी भाशा ऐ। तां करियै असें अपने बच्चें गी समझाना चाहिदा, उ'नेंगी दस्सना चाहिदा कि अस डोगरे आं ते असें डोगरी बोलनी ऐ। केईं बच्चे बड़ी शर्म करदे डोगरी बोलने च, लेकिन साढ़ी अपनी भाशा ऐ। हून ते इसी राजभाशा दा दर्जा बी मिली गेदा ऐ, ते हून कनेही शर्म? ते डोगरी अग्गें अग्गें बधाओ, अग्गें अग्गें पजाओ ते बोलो। ते इ'यां फोक सिंगर बनियै उ'नेंगी राश्ट्री अंतर्राश्ट्री स्थल पर बथ्हेरे अवार्ड मिले, बथ्हेरे लोकें उ'नें सम्मानित कीता श्री हाजी गुलाम मोहम्मद जी होरें गी। श्रीमती प्रतिभा देवी सिंह पाटिल, जेह्ड़ी कि साढ़ी पूर्व प्रधानमंत्री रेही चुकी दे न, उ'नें बी उ'नें सम्मानित कीता। एह् किश अवार्ड न इत्थै जेह्ड़े में तुसें दस्सना चाह्गी। खंड मिट्ठे लोक डोगरे, इ'यां ही निं आखदे असेंगी, साढ़ी भाशा दा मिठास ऐ। एह् किश अवार्ड न जेह्ड़े कि उ'नेंगी मिले दे न, जेह्ड़े कि तुस दिक्खी सकदे ओ। एह् किश रक्खे दे में इत्थै। एह् सारे अवार्ड उं'दी उपलब्धियें गी दर्शांदे न कि उ'नें किन्ना नांऽ कमाया, डुग्गर देश तो शुरू कीता ते राश्ट्री अंतर्राश्ट्री स्थल तक पुज्जी गे। ते बस में इ'यै आखना चाह्गी आखिर च कि डोगरी साढ़ी मातृभाशा ऐ, इसी इ'यां निं गवाओ, इसी अग्गें बधाओ। धन्नवाद।